भैया लोग तहनी लोगन के एगो चीज देखावल चाहते नहीं जो उनकी खुद से बनौले बनी। अगर थोड़ा भी अच्छा लगी तो वीडियो को लाइक जरूर करिएगा। ई देख डिजाइन जो उनकी छत में बनल बा, और भी सारा डिजाइन बनल बा, वीडियो में बनल रहा लोग जाने काली समझ में नया। ई देखा लोग बाहर बरामदा में नीचे बनल बा, बहुत मस्त लगा था, देख सकत रहा। सुना बेवफा सनम दिहलु ऐसन। ई देखा एगो रूम में डाउन सीलिंग भइल बा जो उनकी देखे में बहुत ही प्यारा लगा था, देख सकत रहा। तो समैया गोइल अरे सजनी रे तीसरे चुनरिया तोहर माइला ए राम। तो भाई लोग एगो हेवे के बाकी बा। ई देखा रसोई में एगो डिजाइन बनल बा, देख सकत राजा। देखो तहनी लोगन देख लो वीडियो, और तहनी लोगन के भी अगर करावे के होके पीओपी तो संपर्क जरूर करिए जा। और वीडियो थोड़ा भी अच्छा लगा होके तो वीडियो को लाइक कमेंट जरूर करिएगा।